औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व बारिक वसल्लम वसल्लम अलैहि। देखने और सुनने वाले तमाम नाज़रीन को अस्सलाम वालेकुम। मेरा नाम है अवैस फराज और आप देख रहे हैं अवैस फराज ऑफिशियल। नाज़रीन, आज की जो वीडियो है ये बहुत अहम होने वाली है, क्योंकि आप सबको पता है जैसा कि आज सिंध का सकाफती दिन है, तो आज हमारे साथ हमारे मेहमान ग्रामी मौजूद हैं, जिनमें अल्लामा सरफराज साहब और अली भाई हैं। तो हम आपको खुशामदीद कहते हैं अपने प्रोग्राम में। सबसे पहले तो हम पूछते हैं, आप कैसे हैं अल्लामा साहब? जी अल्हम्दुलिल्लाह, मैं ठीक हूँ। आप सुनाएं कैसे हैं? अल्हम्दुलिल्लाह। तो हम बढ़ते हैं अपने मौजू की तरफ। तो अल्लामा साहब हमें कुछ सिंध की सकाफत के बारे में बताएंगे। सिंध की सकाफत क्या है, इसके बारे में थोड़ा सा हमें तफसील से बताएं और हमारे नाज़रीन को भी ताकि पता चल सके, देखने वालों को भी। जी बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल अंबिया'i वल मुरसलीन। क़ाल अल्लाहु तआला व तबारक फ़िल क़ुरआनिल मजीद इन्नमल मुमिनूना इख़्वतुन सदक़ल्लाहुल अलीयुल अज़ीम। सभ खां पहिरियां निहायत ई शुक्रगुज़ार आहियां अवीस भाई जो ऐं हज़रत अल्लामा हाफ़िज़ क़ारी अली रज़ा क़ादरी साहब जो जंहिं बंदे नाचीज़ खे ही साथ बख़्शी। अॼु तव्हांखे कुझु ॻाल्हियूं अर्ज़ु रखणु चाहियां थो पियो त ही असांजे गॾु थियण जो मक़सदु सिर्फ़ु इहो आहे त असीं सिंधी, पंजाबी, बलोची जेके बि मुख़्तलिफ़ ज़ातियुनि सां तालुक़ु रखूं था पिया, अॼु असां हिन ॾींहं ते इहो पैगाम ॾियणु चाहियूं था पिया त असीं सभु हिकु आहियूं ऐं असीं सभु मुस्लमान आहियूं। जीअं पहिरियों अल्लाह तबारक व तआला जे पाक कलाम जी आयत तिलावत कई। अल्लाह तबारक व तआला इरशाद फरमायो इन्नमल मुमिनूना इख़्वतुन, यानी बेशक जेके मोमिन आहिनि उहे पाण में भाइर आहिनि। त असीं सभु चाहे अल्लाह तबारक व तआला कबीला, ज़ात, इंसान जा नाला सभु इंसान जी सुञाणप जे लाइ बयानु कया, बल्कि हक़ीक़त में इंसान जी जेका सिफ़त आहे उहा इंसान ज़ात आहे ऐं इंसान ज़ात ही हिकु अहम ज़ात आहे। त असीं सभु मुस्लमान आहियूं, भाइर आहियूं। ॿियो सवाल तव्हां कयो त सकाफ़त छा आहे, त उन बाबति तव्हांखे सकाफ़त जे बाबति तव्हांखे कुझु ॻाल्हियूं अर्ज़ु रखंदुसि। त सकाफ़त असांजी चाहे सिंधी हुजे, चाहे बलोची हुजे, चाहे खैबर पख्तूनख्वा हुजे, चाहे पंजाबी हुजे, उहा हिकु इंसान जी क़ौमी शनाख़त हूंदी आहे, क़ौमी सुञाणप हूंदी आहे। ॾिसो, असांजी जेका सिंधी सकाफ़त आहे उहा टोपी ऐं अजरक आहे। अॼु असां हिन ॾींहं खे भरपूर तरीक़े सां, बल्कि असीं नथा मल्हायूं पिया जेके असां सां मोहबत रखण वारा, जीअं मूंसां गॾु अल्लामा क़ारी हाफ़िज़ अली रज़ा क़ादरी साहब ऐं तव्हां बि पंहिंजे सर मुबारक ते टोपी रखी आहे। त माशाअल्लाह ॾिसो, असांजी जेका सकाफ़त आहे उहा तमामु घणा जेके बि हर ज़ात पात सां तालुक़ु रखनि था उहे मल्हाइनि था पिया, ऐं इहा असांजे लाइ ख़ुशकिस्मती आहे। ऐं इन सां असांजे नए नस्ल खे पैगाम, हिकु अमन जो पैगाम, सलामती जो पैगाम मिले थो पियो त ही सकाफ़त असांजे वॾड़नि खां वठी करे तक़रीबन सदियुनि खां वठी करे सकाफ़त हलंदी थी अचे पई। इन सकाफ़त जो मक़सदु इहो आहे त असीं सभु मुस्लमान आहियूं, असीं सभु ॿाहिरि आहियूं ऐं असीं पंहिंजे वॾड़नि जी उन रीत रिवाज खे बरक़रार रखंदे ही सकाफ़त क़ाइमु ऐं दाइमु रखूं था पिया। बल्कि अॼु जेका हिन तक़ाज़ा जे दौर सां जेके ॻाल्हियूं नोट कयूं आहिनि त असीं सकाफ़त जे अंदरि फ़हाशी, बदकलामी, सॉन्ग्स वग़ैरह जेके बि इहे सिस्टम कयूं था, इहे असांजी सिंध जी सकाफ़त में न आहिनि। बल्कि ॾिसो, मां तव्हांखे क़ाबिले नुक़्ते गौर तव्हांखे ॿुधायां हिकिड़ी ॻाल्हि त हीअ जेका असां पंहिंजे सर ते टोपी रखूं था पिया, त इन टोपी जी अल्लामा साहब ख़ुसूसियत छा आहे? हीअ टोपी जॾहिं असांजे बुज़ुर्गनि इन टोपी जो नक्शो बणायो त तव्हां नक्शे में ॾिसो मेहराब ठहियल, त इन ॻाल्हि मां तव्हां असांखे इहो मालूम थो थिए पियो त असांजे जेके बुज़ुर्गनि जी जेका सुञाणप हुई त उहा इबादत गुज़ार हुआ, यानी वो इबादत के पसंद कंदा हुआ। नमाज पढ़ण जे लाइ अहिड़ी आसानी टोपी में बणाई त इंसान जो जेको सिर आहे, माथो आहे जेको, यानी वो खुलियल रहे ऐं टोपी उहा खुलियल हुजे जीअं वो आसानी सां सिधो करे सघे। यानी इस टोपी का मकसद ये इबादत गुज़ार, हाँ जी, इबादत करने में आसानी हो। ऐं तव्हां ॾिसो, असांजी जेका चादर, सिंध जी चादर जेका हर हिकु माण्हू पसंदि कंदो आहे ऐं काफ़ी दोस्तनि खे असां तोहफ़े तौरु ॾींदा आहियूं, ख़ासि करे हिन ॾींहंनि में असां तोहफ़ो पेश कंदा आहियूं। त हीअ चादर असांजी केतिरी सुठी आहे ऐं केतिरी हिकु रंग बरंग आहे, जेके हर क़ौम वारो, हर तबके वारो हिन चादर खे पसंदि कंदो आहे। ऐं हीअ असांजी ज़बान केतिरी मिठी ज़बान आहे। मां तव्हांखे कुझु सिंधी ज़बान जे मुतालिक़ ॿुधायां त हीअ सिंधी ज़बान उहा ज़बान आहे जंहिंखे करीम आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बि ॻाल्हायो। असां ऐं तव्हांजे आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिन ज़बान खे ॻाल्हायो। रवायात जे अंदरि अचे थो पियो त जॾहिं आका करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी बारगाह में सिंध खां जॾहिं माण्हू वञी करे दायरे इस्लाम में
داخل تھا تو انہوں آقا کریم صلی اللہ علیہ وسلم کے ٹوپی بھی پیش کئی ऐं सिंधी ज़बान में आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन्हनि खे सॾु कयो। असां सिंधियुनि जे लाइ इहा क़ाबिल फ़ख्र जी ॻाल्हि आहे ऐं हीअ ज़बान दुनिया जे ॿिए नंबर ते मुश्किल ज़बान बि आहे। दुनिया में ॿिए नंबर ते मुश्किल ज़बान आहे ऐं दुनिया में ॿिए नंबर ते घणी ॿोली बि ॻाल्हाए थी वञे। दूसरे नंबर पे ज़्यादा बोली जाने वाली पाकिस्तान जे अंदर तक़रीबन 41 मिलियन अफ़राद हीअ ज़बान ॻाल्हाइनि था पिया ऐं हिंदुस्तान जे अंदर तक़रीबन 12 मिलियन अफ़राद माण्हू जेके आहिनि सिंधी ज़बान ॻाल्हाइनि था पिया ऐं इहा उहा ज़बान आहे मां तव्हांखे पहिरियों ॿुधायो सिंधी ज़बान त जेका तमामु मुश्किल बि आहे तमामु बलीग बि आहे ऐं ख़ासि पॉइंट इहा आहे त हीअ ज़बान अरबी सां बि मिलंदी आहे। यानी अरबी से रिलेट करती है। असीं जॾहिं सिंधी ॻाल्हाईंदा आहियूं त उन में काफ़ी अल्फाज़ अहिड़ा हूंदा आहिनि जेके असांखे सिंधी ऐं अरबी में सेम मिलंदा। यानी अक्सर अल्फाज सिंधी और अरबी में एक जैसे हैं। जी त अॼु मां तव्हांखे इहो ई पैगाम ॾींदुसि पंहिंजे सिंधवासियुनि खे ऐं पंहिंजे जेके बि मुंहिंजा भाइर गॾु हिते मौजूदु आहिनि स्टूडियो में उन्हनि खे इहो ई पैगाम आहे त असीं सभु भाइर आहियूं, असीं सभु मुस्लमान आहियूं ऐं असीं सभु हर ॾींहुं ख़ुशीअ जो ईद जो हुजे जेको बि हुजे पंजाबी ॾींहुं हुजे पछतो ॾींहुं हुजे सकाफ़त जो ॾींहुं हुजे जेको बि ॾींहुं त्योहार सुठो आहे असां जॾहिं उनखे मल्हाईंदा आहियूं त असीं सभु गॾिजी मल्हाईंदा आहियूं ऐं जेकी इंसाननि जे ज़हननि में त मां पंजाबी आहियां मां सिंधी आहियां मां बलोची आहियां मां पछतो आहियां इन ज़हननि खे ख़तमु करण जे लाइ अॼुकल्ह असां ही गॾु थिया आहियूं। असीं ॿुधाइणु चाहियूं था पिया त असीं सभु इतिहाद सां हिकु आहियूं ऐं हिकु रहंदासीं। आख़िर में मां शाह अब्दुल लतीफ़ भिटाई शाइर सिंध जेको असांजो तमामु वॾो शाइर आहे उन जे शेर पढ़ी करे जी साईं सदाईं सिंध मथे सुकार दोस्त मिठा दिलदार आलम सब आबाद करे। मैं चाहूंगा कि थोड़ा सा उर्दू में बता दे शेर का तर्जुमा। जी ये है कि साईं मेरे साईं हम उस बंदे को कहते हैं जो बंदा मुहतरम इज्जत वाला बड़ा यानी सिंध सुकार जो सिंध में रहने वाले हैं मेरे दोस्त हैं अहबाब हैं दोस्त मिठा दिलदार आलम सब आबाद करें यानी वो अल्लाह का एक इस शेर के अंदर अल्लाह ताला से वो सारे सिंध वासियों को सारे जितने भी मुसलमान हैं उनको दुआ दे रहा है आलम सब आबाद करें। आलम कहते हैं जहान को और आबाद करना होता है यानी उनको हमेशा सलामत रखें। तो ये शाह साहब फरमा रहा है कि जो भी मेरे रहवासी हैं जो भी मेरे मुसलमान हैं भाई हैं जो भी जितने भी अहबाब हैं या अल्लाह तुम उनको सलामत रखो और सिंध को सलामत रखो। तो अल्लाह तबारक व तआला हम सबको ऐसे ही मोहब्बत करने की तौफीक अता फरमाए। मैं बहुत ही नहायत शुक्रगुजार हूँ आपका अवैस कादरी साहब का और मेरे बिरादर अजीम अली रज़ा कादरी साहब का जिन्होंने हमारे साथ इस प्रोग्राम में नशिस्त की। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह। बहुत शुक्रिया। तो नाज़रीन आप जैसा कि देख रहे थे अल्लामा सरफराज साहब आपको सिंध में बता रहे थे तो यकीनन आपको समझ आएगी इसमें उन्होंने बताया सिंध के शायर के बारे में सिंध की जो टोपी है उसके जो ये महराब बना हुआ है इसके बारे में बताया सिंध की जो अजरक है इसकी खासियत बताई और हमारे इत्तेहाद और इत्तेफाक के बारे में बताया। तो उम्मीद करता हूँ आपको ज़रूर समझ आई होगी। अब हम अल्लामा अली रज़ा साहब के पास चलते हैं तो वो भी हमें इस बारे में कुछ बताएं। अस्सलाम रहमतुल्लाहि व बरकातुहू। मैं बहुत ही मशहूर हूँ अपने निहायत शफीक दोस्त सरफराज भाई का और अवैस भाई का। अवैस भाई ने सवाल किया है कि जो भी यानी सिंध के बारे में कुछ बता दें और जो भाई सरफराज साहब ने जो यानी सिंधी में जो बात की है तो ये मेरी खुद की भी दिली ख्वाहिश ये थी कि मैंने सरफराज भाई से यानी गुजारिश की थी कि सरफराज भाई आप सिंधी में यानी स्पीच करें मैं उसका उर्दू में तर्जुमा करूँ। तो सरफराज भाई का ने जो कुछ कहा वो भी कुछ मैं उर्दू में ट्रांसलेट करूँगा कुछ अपनी तरफ से भी अपने यानी मोहब्बत के इजहार मैं करना चाहता हूँ। तो पहले मैं ये बताना चाहता हूँ कि सिंध के बारे में भी सिंधी ज़ुबान क्या है और सिंध क्या है ये किससे मौसूम है और फिर मैं इसके बाद बताऊँगा कि सिंधी ज़ुबान में कितनी यानी कदीम है। फिर मैं सिंध के लोगों की अदात व ख़साइस उनके ख़साइस बताना चाहता हूँ। तो पहले मैं आता हूँ कि 4 सूबे हैं उनमें से एक सूबे का नाम सिंध है ठीक हो गया या सूबा सिंध कहते हैं जिसे और वो जुनूबी सरहद में वाक़ है। जो सिंध है वो जुनूबी सरहद में वाक़ है और सिंध को जो है यानी दरिया सिंध के साथ मौसूम किया गया है दरिया सिंध के नाम से उसको मौसूम किया गया लेकिन संस्कृत में जो इसको सिंधो यानी समंदर की सरजमीन भी कहा जाता है। और ये तकरीबन ये सिंधी ज़ुबान जो है ये तकरीबन 3000 कबल मसीह यानी इतनी पुरानी ज़ुबान है 3000 कबल मसीह और इसको बनाने में यानी जब ये वजूद में आई है 2400 साल लगे इसको वजूद में आते हैं 2400 साल के अंदर ये वजूद में आई है और बहुत ही कदीम ज़ुबान है। जैसे सरफराज भाई ने बताया कुछ बातें इनकी बताता जाऊँगा साथ कुछ अपनी भी यानी रिलेट करता रहूँगा बातों को। सरफराज ने बताया कि अरबी के अल्फाज बहुत मिक्स हैं इसके अंदर ठीक है बहुत सी ज़ुबानों का मजमूआ है इसके अंदर ठीक है उर्दू भी आती है सराइकी भी मिलती है
اور بھی سنسکرت تقریباً 71% یعنی اس کے اندر شامل ہے، اور دوسری یعنی دوسرے نمبر پہ سب سے زیادہ بولی جانے والی بھی زبان ہے. جیسے سفرات میں نے کہا کہ ہندوستان میں تقریباً 12 ملین کے لگ بھگ لوگ ہوتے ہیں، اور پاکستان کے اندر 41 ملین پیپل وہ یعنی یہ زبان ہے. پھر سندھی زبان بہت ہی قدیم زبان ہے، ٹھیک ہے. اس کے لوگوں کے اخلاق، ان کا مزاج، کچھ مزاج بڑے ہوتے ہیں، نرم دل کے بڑے ہوتے ہیں، منافقت ان میں بالکل نہیں پائی جاتی. اور سب سے بڑی بات مہمان نواز، سب سے بڑی بات ہے مہمان نواز بڑے ہوتے ہیں اور سندھ کے لوگ. اور پھر جیسے المسلمون اخوۃ، پھر سفرات بھائی نے کہا کہ ہمیں یہ نہ کہنا چاہیے کہ ہم پنجابی ہیں، سندھی ہیں، ہم بلوچی ہیں. مسلمان ہونے کے ناطے سے کہ ہم مسلمان ہیں، یہ زبان نہ ہو. جیسے دوسرا فرمایا کہ کسی عربی کو عربی پر، کسی کالے کو گورے پر کوئی فوقیت حاصل نہیں ہے. ہم سب مسلمان ہیں، ہمیں جو اپنی یہ مسلمان ہونے کے ناطے سے اپنی پہچان کرانی چاہیے، ٹھیک ہے. اور پھر قبلہ نے فرمایا کہ سفراز صاحب نے کہ ہماری جو ثقافتی یعنی ٹوپی شامل ہے، ٹوپی اور حجر. ٹوپی کا جو انہوں نے ہمارے بزرگوں نے اور صوفیہ کرام نے جو یعنی اس کو تشبیہ دیا، وہ ممبر کے ساتھ دیے تاکہ سجدے کرتے ہوئے آسانی ہو، ممبر کی طرح تاکہ سر یہ کھلا ہو. یہ پھر انہوں نے بتایا کہ حجرہ کیا ہے، اس کے اندر بہت سے رنگوں کا مجموعہ ہے، ٹھیک ہے. اس کے اندر کئی یعنی پاکستان کے پرچم کے رنگ بھی اس کے اندر شامل ہو جاتا ہے. یعنی ہر چیز کے ساتھ تشبیہ دی. اور سرفراز صاحب نے یہ بھی فرمایا کہ انہوں نے کہا کہ ہمارا یہ نہیں ہے ثقافتی دن کے اس دن ڈھول ڈماکے کوئی گانے بازی یہ نہیں ہے، بلکہ بزرگوں کا اس دن تو قرآن پڑھا جائے، عبادت کے طور پر اس کو منایا جائے، ٹھیک ہے. پھر بہت ہی بڑی بات، سبحان اللہ سبحان اللہ. پھر سرفراز صاحب نے فرمایا کہ حضور صلی اللہ علیہ وسلم کے پاس بھی کچھ سندھی واسی گئے اور آپ اسلام قبول کرنے کے لیے انہیں صحابیت کا شرف بھی حاصل ہے، اور حضور صلی اللہ علیہ وسلم نے سندھی میں پڑھایا. سبحان اللہ. یعنی حضور صلی اللہ علیہ وسلم نے سندھی زبان میں پڑھایا. اور پھر یہ سندھی ٹوپی بھی حضور صلی اللہ علیہ وسلم کو پیش کی گئی ہے. میں یہ کہنا چاہتا ہوں، میں اسی وجہ سے اتحاد امت کے لیے، اور ہم تو پھر بھی ہمارا تعلق منہاج القرآن سے، ہم یہاں پہ تو بین المسالک بین المذاہب ہم آنگی اتنی ہے، تو یہ تو پھر بھی ہم پنجابی سندھی بہت دور کی بات ہے. ہم تو مسلمان ہیں، مسلمان ہونے کے ناطے سے صرف اظہار محبت کے لیے میں سب کو اپنے سندھی واسیوں کو اور بالخصوص اپنے سفارت بھائی کو یہ کلچر دے کر میں دل کی اتھاہ کی رہے بات پیش کرتا ہوں. اللہ تعالیٰ سندھ کو اور پورے پاکستان کو قائم و دائم رکھے. والسلام، السلام علیکم. تو ناظرین آپ دیکھ رہے تھے جیسا کہ علی بھائی آپ کو بتا رہے تھے، علامہ سرفراز صاحب نے جو بتایا ہے، تو ہم کچھ سوالات پوچھتے ہیں سرفراز بھائی سے، تو ان کے جواب آپ سندھی میں دیں گے رشتوں کے بارے میں. تو علامہ صاحب پہلے تھوڑی بتائیں، اگر آپ نے کسی کو سلام کرنا تو وہ کیسے کرتے ہیں؟ جو سلام آپ ہی کہتے ہیں السلام علیکم، اسی طرح ہی ہم کہتے ہیں السلام علیکم. اور دوسری بات آپ پوچھتے ہیں آپ کیسے ہیں، تو ہم سندھی میں کہتے ہیں کہ تمام کیا ہے، تمہاری طبیعت کیا ہے، تمہاری طبیعت کیا ہے، جی کیا ہے. اس کا پھر جواب کیا ہوتا ہے؟ ٹھیک. آپ کہتے ہیں، آپ فرماتے ہیں کہ جی میں ٹھیک ہوں، اللہ پاک کا کرم ہے. تو ہم سندھی میں کہتے ہیں جی آؤ ٹھیک آئے ہاں، اللہ تبارک و تعالیٰ جو کرم آئے سب ٹھیک لگو کرو، ایسے ہی ہم کہتے ہیں جی. اور اچھا سرفراز بھائی یہ جو نالو ہے جی زیادہ تر ہم سے جو مختلف ذاتوں سے مختلف جو بھی مطلب ہوتے ہیں پنجابی پشتو وغیرہ، جب وہ ہماری زندگی میں کبھی وہ مذاق بھی کرتے ہیں یا وہ سیکھنے کے لیے کہتے ہیں پہلے یہ بتاؤ تو جو نالو ہے یعنی آپ کا نام کیا ہے، تو وہ اس کی نا ایک ہمیں لہجہ نا ان کا اچھا لگتا ہے. جب ایک اردو بولنے والا سندھی بولتا ہے تو وہ نا اس کا نا جو لہجہ ہوتا ہے اس میں بڑی مٹھاس ہوتی ہے اور بڑا مطلب ایک بچے کی طرح نا نرالا انداز ہوتا ہے. تو وہ اس سے ہم سندھی میں کہتے ہیں کہ تم جو نالو چھا آئے یا تماں جو نالو چھا آئے. ٹھیک ہے. کچھ بہت سارے الفاظ ایسے ہوتے ہیں جو ہم اپنی سندھی میں بھی وہ ادب کے جس طرح اردو میں ہے، آیا ہے یا آئے ہیں، اس طرح آپ جس طرح الفاظ کہتے ہیں کہ یار ہم سندھی میں بولتے ہیں، جب اردو بولتے ہیں کافی الفاظ ہم ادب کے لحاظ سے بولتے ہیں، لیکن سننے والا کہتا ہے یار اس کو نا تھوڑا اپنی زبان میں ہم اس طرح بولتے ہیں. تو اسی طرح ہم سندھی میں بھی بہت سارے الفاظ ہوتے ہیں، جس طرح آپ نے کہا کہ تو جو نالو چھا ہے، جو ہمارے ادب کے لحاظ سے پوچھا جاتا ہے وہ کہتے ہیں تماں جو نالو چھا ہے. ٹھیک ہے. تماں کیڈا ونجو پیا، آپ کہتے ہیں آپ کدھر جا رہے ہیں، تو ہم کہتے ہیں تماں کیڈا ونجو پیا. یعنی ایک جیسے ہمارے اردو میں کچھ الفاظ ہیں وہ بے ادب بے ادبی میں یعنی وہ بندے میں بولنے کے لیے جو الفاظ ہوتے ہیں آپ بھی ایسے ایسا ہی ہوتا ہے سندھی میں بھی. اور زیادہ تر ہم کہتے ہیں آپ اردو میں کہتے ہیں میں، جس طرح ہمارا شیخ الاسلام نے فرمایا کہ اس میں کو ختم کرو. اب اسی شاہ عبد اللطیف بھٹائی ہمارے صوفی بزرگ ہیں، ان کے
بڑے عظیم شاعر ہیں، تو وہ فرماتے ہیں کہ وہاں پہ جب آپ آگے جائیں گے جو اصلی سندھی ہے، یہ جو ہم سندھی مادری زبان ہے یہ اتنی اصلی نہیں ہے، کیونکہ جو اصلی سندھی ہے وہ بہت مشکل ہے، وہ ہمیں بھی کم سمجھ آتی ہے، تو اس میں ہم کہتے ہیں کہ عام ٹھیک آیا. دیکھیں دوسرا کیا ہے، اور لوگ جو اصلی سندھی نہیں بولتے وہ کہتے ہیں ماں ٹھیک آیا، ماں ٹھیک آیا، ماں کا لفظ استعمال کرتے ہیں، یعنی اردو میں اسے میں کہتے ہیں. یعنی یہ جو میں ہے نا یہ فخر کا لفظ ہے، تو بزرگوں نے نا اس سے میں کو کاٹ کر وہ آگے والے جو اصلی سندھی بولتے ہیں وہ کہتے ہیں آؤ ٹھیک آیا، اسی ٹھیک آیا، یعنی وہ جمع کا صیغہ لگاتے ہیں تاکہ بندے کی ایک فخر کا جو بھی تکبر ہے وہ غرور ختم ہو میں ختم ہو جائے. جی بہت شکریہ علامہ صاحب، آپ نے ہمیں بتایا. تو دوستو آج کی ویڈیو میں اس دعا کے ساتھ ختم کرنا ہوں کہ اللہ تعالیٰ ہم سب کو مل کر رہنے کی توفیق دے. کوئی سندھی، کوئی پنجابی، کوئی پٹھان آپس میں علیحدہ نہیں ہے، سب ایک قوم ہے، ہم سارے بھائی بھائی ہیں. تو ہم آپ کو بھی زندہ باد پاکستان، زندہ باد، زندہ باد زندہ باد پاکستان، زندہ باد.